बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की मकबूल बाबरकत व नादर किताब अत्तफ़क्कुर वल इअ्तिबार फ़ी फ़ज़्ल अस्सलाति वस्सलाम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन-नबिय्यिल मुख्तार के सीगा नंबर 901 ता 1000 तक की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अश-शाहिदिल मशहूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सिर्र असरारिल वजूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रसूलिल मलिकिल मअबूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अर्राशिद वल मरशूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अज़्ज़ाहिद वल मज़हूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अल क़ियाम वल क़ुऊद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अन-नाइमीन वल-रुक़ूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अल-हरक़ात वल-जुमूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अल-वालिद वल-मौलूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्द व मिनल असाकिर वल-जुनूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन नख़रजहुल्लाहु मिनल अदम इलल वजूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन युशाहिदुल यौमल मौऊद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन हमिदल्लाहल महमूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तज़ीदु अनिल हद्द वल महदूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तफ़ूक़ु अनिल अद्द वल मअदूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअतिक़ु बिहा रिक़ाबना मिनन नार ज़ातिल वक़ूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिनश शैतानिल अनूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबल्लिगु लना मिनका गायत मक़सूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमुना बिहा इन्नका अंतर रहमानुल वदूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबल्लिगु लना बिहा फ़ी ताअतिका गायतल मजहूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा नूरन व सुरूरन तहतल लुहूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुज़िल्लुना बिहा फ़ी ज़िल्लि अर्शिका फ़िल यौमिल मशहूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनअमुना बिहा फ़ी ज़िल्लिन ममदूदिन व तलहिन मंदूदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिनश शैतानिल मतरूद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन कुल्लि बाग़िन व जब्बारिन व हसूदिन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा यौम
يكون العمل فيه مردود. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها يوم تقول ولدينا مزيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم يا من تنزه عن سماء تكنه وعن غمام يظله وعن عرش يحمله. أسألك اللهم يا من تنزه عن سحاب يقلله وعن جهة تحده وعن نقلة تنقله. أسألك اللهم يا من تنزه عن حركة تحركه وعن سكون يسكنه. أسألك اللهم يا من تنزه عن عقل يدركه وعن لسان يصفه وعن وهم يخيله. أسألك اللهم يا من تنزه عن فكر يلونه وعن نفس تمثله. أسألك اللهم يا رباه يا مولاه يا ولياه يا سيداه يا غوثاه يا غاية رغبتاه يا من يجيب المضطر إذا دعاه. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تجعلنا بها ممن بمحبتك قربته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي شق جبريل عن قلبه وطهره. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد القائل الدنيا دار من لا دار له ومال من لا مال له يجمعها من لا عقل له. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد الذي هو سائر الأنبياء فضلته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو على جميع المرسلين اجتبيته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو على المصطفين اصطفيته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو كافة المقربين قربته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو لكافة الخلائق أرسلته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو بالوجاهة والشفاعة الكبرى خصصته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو بالنصر والتأييد أيدته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو في أهل الكبائر شفاعته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو بالرأفة والرحمة وصفته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد الذي آتاه البعير شاكيا له. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد الذي ما مر بشجرة إلا وصلت عليه وكلمته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو أهل الكفر نصرته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي إذا دعاك أجبته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد الذي هو في العز والإكرام أمددته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد الذي هو بالنور والتمكين مكنته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد حروف كتابك وما أحصيته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما خلقت وما أنت خالقه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما بقدرتك نجزته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما بتدبير حكمتك دبرته. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من سألك فأعطيته. اللهم صل وسلم
अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन रग़िबक फ़ीमा इंदका फ़मनहतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा अहात बिइल्मिक व बिबसरिक अबसरतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन अता अल्लाह व सब्बहहु व क़द्दसहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा ख़लक़तहु व रज़क़तहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन ख़ाफ़ व बिताअतिक अनअमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन अख़लस्तहु व बिख़िदमतिक क़र्रबतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन बिमअसियतिक ख़ज़लतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन सबक़त अलैहि अश्शक़ावतु व अज़बतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन सबक़ अलैहिल हिरमानु फ़हरमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन अताक व मन बिताअतिक ख़स्सस्तहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा औजदतहु फ़अदमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअतीहि बिहिल मक़ामिल महमूद अल्लज़ी वअदतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअली बिहा अलल अंबियाए मिंबरहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तज़ीदहु बिहा तकरीमन व तअज़ीमन व तशरीफ़न लहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुकरिमुना बिहा मअ मन अकरमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तुनअमुना बिहा मअ मन नअमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमुना बिहा मअ मन रहमतहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिनल मजज़िय्यीन लहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मअल मुहिब्बीन लहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मअल मुत्तबिईन लहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिनश शाइक़ीन लहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अदद मा ख़लक़तहु व रज़क़तहु। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन वसलकुल्लाहुम्मा या मन ला युख़्लिफ़ुल मिआद या जामिअन नास लियौमिल फ़स्ल वल क़ज़ा। असलकुल्लाहुम्मा या मन शाअ बिनईम जन्नतिही बिरहमतिही व युअज़्ज़िबु मन यशाअ बिहुक्मि अदलिही बिनारि लज़ा। असलकुल्लाहुम्मा या मन ला युहीतुहु मकानुन या मन तनज़्ज़हा अनिस समावाति वल अर्ज़ि वल फ़ज़ा। असलकुल्लाहुम्मा अन तुसल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तशफ़ी बिहा मरदी या शाफ़िल मरदा। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिक व रसूलिकल मुर्तज़ा। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबल्लिग़ुना बिहा मिन्हु मबलग़र रिज़ा। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा मर्रत बिहिस सुनून वद्दुहूर वन्क़ज़ा। अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा सदर मिन ख़ल्क़िल्लाहि मिन हर्फ़िन व सौतिन व लफ़्ज़िन।
اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد سكان السماوات والأرض والفضاء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ملائكة التسبيح والتقديس منبع الرضا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط بعلمك في الخلاء والملا والدرة البيضاء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد ملء السماوات والأرض والفضاء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد ما شاهد السمع والبصر في النوم واليقظة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد خلق الله وأنفاثهم وحركاتهم وما في العيون من اللحظات. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد خلق الله في الأرض من العاجزين ومن نهض. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أهل العهود ومن وفى ومن نقض. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من كان للموت ذاكرا وبه اتعظ. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد عدد ما في يوم القصاص من الخلاص والقضاء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما جنة الفردوس من الروضة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد من نال نيل المناوبة حظى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من بلغ من الله مقصوده ونال الرضا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما كتبته الكرام الكاتبون الحفظة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من كشف لبصرك في السماء والأرض. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تزيد بها تكريما وتشريفا حتى يرضى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعتق بها رقبتي من نار الرضا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تسكننا بها في جنة الرضا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنيلنا منك ومنه الرضا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم يا من هو موصوف بالجلال والكمال يا دائم العز والبقاء، أسألك اللهم بملائكتك وحملة عرشك بمن كان في بحر نورك مغرقا، أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها نورا يوم نكون للدنيا مفارقا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي من صلى عليه لم يخب ولم يشقى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي أنوار عنايته مشرقة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو بالفوز العظيم ملتحقا.